बहुत दिन तै जो सोच राख्या था वो मिशन होया आज म्हारा पूरा। तो राम राम भी सब नै, होगी पूरे प्लाट की साफ सफाई। सबेर सबेर शुरुआत होगी थी झाड़ू पोछे के साथ और माते श्री करण लाग रहे थे अपनी पूजा पाठ। फेर मन्नै भी इतना बना लिया खाणा, सारा नै खाणा खाया, पाछे चाल पड़े थे प्लाट में, इननै लगा दिया लॉक और श्री हो रही थी आगे आगे। मन्नै ठा लिया एक हाथ में झाड़ू, पोछा और वाइपर। प्लाट पास में ही है तो पहुंच गए थे प्लाट में। सब तै पहले जाके एंट्री करी श्री नै। गेट खोल के देख्या तो नरा कचरा ही कचरा हो रहा था, इतनी बुरी हालत हो रही थी प्लाट की। सारा सामान बारी बारी करके बाहर काढ़्या और फेर सारा कुर्सी, सारा सामान बाहर नै काढ़्या। पाछे देख्या तो श्री नै भी अपनी अलग तै घुर बना ली थी दीवार के सहारे, इतनी डूंगी घुर खोद के बैठी थी। और फेर मैं लागी झाड़ू काढ़ण खातर, दो बार झाड़ू काढ़नी पड़ी, इतना कचरा हो रहा था। साथ साथ में मैं झड़काए गई जाले भी और श्री भी फेर आगे आगे हो रही थी मेरे, या भी बेरा ना मेरी हेल्प करवावै थी के। फेर मैं सारा पाणी गेर के मार ल्याई वाइपर और फेर रगड़ दिया मन्नै पोछा। सारे फेर होया पाछे मन्नै टांग दिया बिंदरवाल, जो बहुत दिन तै न्यूए धरी थी, या टांग्या पाछे सूनी लागै थी। और सारी खाट भीतर घाल के बिछा दी चादर। फेर करी थोड़ी पेट पूजा, खाया एक अमरूद और फेर यो सारा कचरे की भर दी मन्नै बाल्टी। बाल्टी भरया पाछे इतने गेर आए और पौधा धोरै भी नरे पत्ते हो रहे थे, आंधी आएड़ी थी तो मन्नै ये भी सारे सांभर दिए। और फेर लॉक करके हम चाल पड़े घर की तरफ और आज का दिन करे हमने उरे समाप्त।